त जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, ए वीडियो में आप मन के स्वागत हवय। अउ संगवारी हो, आज ये वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला हवय। जे जे भाई मन पूछथा कि तैं कहाँ के हस, कतका पढ़थस, का करथस, तो संगवारी हो, तो मैं ह आज आप मन के सवाल के जवाब देने वाला हूँ। तो आप मन वीडियो में पूरा बने रहो। अउ संगवारी हो, मोर पास एक ही मोबाइल है, तो वो मोबाइल में आप मन का का पूछे तेला देख देख के मैं जवाब दूँ। तो चलो संगवारी हो, हमन टाइम वेस्ट ना करते हुए आप मन के सवाल के जवाब देहूँ। मोर पूरा यूट्यूब फैमिली मन ला दिल से धन्यवाद हवय। काफी संगवारी हो, आप मन मोर 7000 प्लस सब्सक्राइबर करवा दे हवा और बहुत ही जल्दी करवाए है यार। और अतका मया दुलार पर मैं हम बहुत ही खुश हूँ। और संगवारी हो, तो चलो आप मन के सबसे ज़्यादा पूछने वाला सवाल ये हरे कि भाई तैं कहाँ से हरस? तो संगवारी हो, मोर जिला परथे सक्ती और मैं हरऊँ बाराद्वार के। और मैं बाराद्वार में इति उति घूमते रहता हूँ, तो आप मन मोला देखे चाहिए। कई झिन भाई मन बोलथे कि भाई मैं तोला देखे हूँ, कहाँ से हरस? तो मैं हरऊँ बाराद्वार के भाई हो। आप मन मोला जरूर देखे होइहा, काबर मैं इति उति कुकुर के छुछुआत ज़्यादा रहता हूँ। तो चलो हमन दूसरा सवाल की ओर बढ़थन। अउ दूसरा सवाल पूछथा कि भाई तैं कतका पढ़े हवस? तो संगवारी हो, मैं हा 12वीं पढ़े हूँ, वो भी 12वीं ला ओपन में डाले हूँ और बहुत ही कम परसेंट से पास हो गए हूँ संगवारी हो। और मैं हा आगे के पढ़ाई करना नहीं चाहत हूँ, काबर कि मोला पढ़ाई में उतना इंटरेस्ट नहीं है। कैसे कैसे करके मैं 12वीं पेपर ला दिला दे रहे तेला सोचा, फिर वो भी नहीं दिलाऊँ कहत रहे मैं। हमर तीसरा सवाल पूछे हवय यामिनी साहू, जो कि मनीष भाई तोर वीडियो बहुत ही बढ़िया लागथे बोल के, तो ओला दिल से धन्यवाद हवय। अउ चौथा सवाल हमर पूछे हवय लता बंजारी, जो कि बोले हवय भाई मेहनत करत रह, बहुत आगे बढ़बे, तो ओला दिल से धन्यवाद हवय। अउ संगवारी हो, अपन सपोर्ट बनाए रखे, तो मैं हा बहुत आगे जाऊँ और आप मन ला हंसात रहूँ, गुदगुदात रहूँ। तो चलो संगवारी हो, अउ रेखा वस्त्राकर ह पूछे हवय कि भाई तैं का काम करथस? तो मैं तो अभी कुछ नहीं कर रहा हूँ, बस मैं अभी इति उति उति करत रहता हूँ। अउ संगवारी हो, अउ पूछे हवय सविता यादव, जो कि का कास्ट के हरस बोलत हे। तो संगवारी हो, मैं बता देना चाहता हूँ, मैं हरव सतनामी और मोर सरनेम लिखथों कुर्रे। अउ संगवारी हो, यूवी भाई बोले हवय कि तोर मम्मी बहुत प्यारी है भाई बोल के। तो संगवारी, आप मन ला बढ़िया लागथे तो ओकर लिए दिल से धन्यवाद। अब मोला बढ़िया लागथे, वो बात नहीं है। और बहुत चिरचिरी है और दिल के बढ़िया है, लेकिन बहुत ज़्यादा चिरचिरी है। सविता टंडन जो कि बोले हवय, भाई मैं तोर चैनल ला सब्सक्राइब कर देत हवं और आप मन के वीडियो ह मोला बहुत ही अच्छा लगथे। तो दीदी तोला दिल से धन्यवाद हवय और जतका भी मन सब्सक्राइब करे उहू मन ला दिल से धन्यवाद हवय। तो छाती पिरा ज़्यादा जोर से मार डारे। त मोर भाई बहिनी मन पूछथा कि भाई तोला कतका साल चलत हे बोल के। तो देखा, एदे मोर अभी अभी दाढ़ी आए के स्टार्ट होइसे एदे। अउ संगवारी हो, आप मन ला देख के मैं कतका साल के लगत हूँ बतइहा कमेंट में। अउ फिलहाल तो मोला अभी चलत हवय 18 साल। अउ संगवारी हो, आप मन ला कतका साल के लगथव बतइहा कमेंट में। और हमर पूछे हवय ज्योति यादव, जो कि बोले हवय, भाई तैं बहुत ज़्यादा सुंदर हवस और तोर आवाज़ एकदम कोयल कस लागथे, मतलब बहुत ही सुंदर लागथे बोलत हे। तो बता देना चाहत हूँ दीदी कि तोला सुंदर लागत होही त दिल से धन्यवाद हवय, और आप मन ला भी धन्यवाद हवय, बढ़िया लागत होही तब, नहीं लागत होही फिर भी दिल से धन्यवाद हवय। और संगवारी हो, बता देना चाहत हूँ कि मोला मोर आवाज़ ह एक दाना भी पसंद नहीं है। काबर कि संगवारी हो, बहुत ज़्यादा घन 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 करथे शायद से, मोला लागथे, लागथे नहीं, करथे, करथे, बतइहा करथे कि नहीं। और हमर चलो, अउ सवाल पूछे हवय आनंद पटेल। आनंद पटेल भाई बोले हवय कि भाई तैं ह वीडियो बहुत अच्छा बनाथस, रोज बनाए कर। तो भाई अपन सपोर्ट देखे तो मैं रोज बनाए के कोशिश करहूँ, ब्लॉग वीडियो भी अब रोज बनाए के कोशिश करत हूँ। देखो रोज एक दिन के आड़ आड़ में मोर ब्लॉग वीडियो आ जाथे आजकल, तो अब डेली ब्लॉग वीडियो भी लेके आहूँ कहत हूँ बहुत जल्दी। तो आप मन प्लीज सपोर्ट देखे हो, जितना मोर शॉर्ट वीडियो में सपोर्ट देखा था उतना मोर ब्लॉग वीडियो में भी सपोर्ट देखे हो। और मैं यहाँ बहुत जल्दी कॉमेडी वीडियो भी लेके आऊँ। तो संगवारी हो, तो चलो हमन अपन वीडियो ल इमे अब ख़त्म करत हन। अउ हमर Q&A video कैसे लगिस आप मन कमेंट में बतइहा। तो चलो संगवारी हो, अब टाटा।